हे प्रभु शिव शंकर सदा सर्वदा शुभ दृष्टि रखि मोर ए ढेंका राज्य उपरे आ मो अगणारे उइबा को जाउथिबा से पुनई चांद को आपण सदा सर्वदा घंट घोड़ाई रखिथिबे। केवल आपणकर अपार करुणारू आज मो रानी सुषमा मातृत्व लाभ करने को चाहूँगी। हे प्रभु आज आज आपणक श्रीचरण तले मु जाली देवी भक्तिर अंजलि। हाँ प्रभु भक्तिर अंजलि। सदा शुभ दृष्टि रखि मोर ढेंका राज्य उपरे। हे प्रभु कहार अशुभ नजर न लागू मोहरी निकटे। हाँ प्रभु मोहरी निकटे एतिकी मिनती तब श्रीचरण तले। अशुभर अन्य नाम विपद जो विपद श्रुतले तुम्हें पड़ी जाइछ राजा मणिभद्रा। किए तुम्हें परिचय तो निश्चय पाइब ता पूर्वर शिव नाम को वर्जन करी कुह अभिलाषुरंकर जय हेउ। मते धमक दउछ अबाध्य मूर्ख अबाध्य हेले पाटिए नखई ए अस्त्र रे जवाब देव ए कपिलासुर। कपिलासुर तो भी मन रखा उचित मो हेउची क्षत्रिय संतान। क्षत्रियर उष्म रक्त छिटा जदि तोर अंग स्पर्श करे ताले से जगत तोर क्षत्रे सृष्टि हो मूर्ख क्षत। राजा मणिभद्र मु राजा मणिभद्र सकल प्रजा मौड़मणि राजा मणिभद्र अजी मु तते केबे न करिबि क्षमा। मणिभद्र मो हस्तरु तते आउ केही रक्षा करि परिबे नाही। अरे मूर्ख कपिलासुर अरे मूर्ख कपिलासुर धर्म छड़ा हेलु आज फुपाची। अरे मूर्ख अरे कालावासी तोर पाळ झुंकिलाड़ी कालावासी तोर पाळ झुंकिलाड़ी शिव प्रतिमा भागु चुपाची। अरे मूर्ख अरे दुर्दंडिया राक्षस भंड धर्मदंडी तान हेले पिंड करी खंड खंड तान हेले पिंड करी खंड खंड छाणी तो सिरे पिंडरू कंडी। अरे मूर्ख कपिलासुर मो हेउची ए ढेंका राज्यर राजा मणिभद्रा मो क्षत्रिय संतान पछ घुंच नहीं वीरर जातके अजी देवी तोते मरण जंत्रणा।
राजा बड़ी भद्रा आज मो हस्तरू तोते केही रक्षा करि परिबे ना ओ आज तोते आपन चंडी निकटरे बड़ी देवी बड़ी जय मां बोलो चंडी मत भाई सुसा रक्त दे कपिला मत रक्त दे ए न ओ आज तो ते सही करे के वो चंडी जाओ राजा जेते शीघ्र संभव एठारु चली जाओ मु आसुची मां मते भारी भय लागुची मां मते भारी भय लागुची तू जा कपिला ए पपड़ी कथा मुआ बुझुची चंडी चंडी আজি তোর গর্ব দম্ভ অহংকার কু মো পাদরে দেবি দলি দূরে দেখো সূর্য সুত দেলানি সংকেত আজি তোর মৃত্যু সুনিশ্চিত আলাও এতে শীঘ্র ভুলি গলু সেই পূর্ব দিন কথা বন্দি করি অনারে বুলাইতিলি তোতে নিকঞ্চ কাননে নারায়ণ তো দ্বারে বন্দি মুক্ত হই সারিবা পরে পুଣି আসিছ অন্যায় তাণ্ডব করিবাকু ছি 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 কালিকা আলো তোর লাল চক্ষু দেখি ভয়রে ভাঙ্গি যাব নাই এ মা বল চন্ডী মো সহিত সংগ্রাম করিয়া কহিলে মো কথা তো নকরিবে ক্ষমা চন্ডী আলো এই তো নকরিবি ক্ষমা চন্ডী কালিকা ছি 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 লজ্জা নাই মুখକୁ ତୋହର ଯେଉଁ କଟାରୀ ଧାର ଦେଖିବା ମାତ୍ରେ ইতস্ত হয়ে যাঁতি দেবতা মন্ডলী ଯେଉଁ କଟାରୀ ଧାର କାଟିଥିଲା ମହିଷାର ଶିର ତୁ ପୁଣି ସେହି କଟାରୀ ସହିତ ସଂଗ୍ରାମ କରିବୁ ସଂଗ୍ରାମ କାଳିକ ବଳରୁ ଆଜି ନ ପାଇବୁ ରକ୍ଷା କାଳିକ ବଳରୁ ଆଜି ନ ପାଇବୁ ରକ୍ଷା ଦେଖିବେ ଜନମାନସ ଦେବୀ ଯୁକ୍ତ ଶିକ୍ଷା ଦଣ୍ଡେ କରଲ ଅପେକ୍ଷା ଦଣ୍ଡେ କରଲ ଅପେକ୍ଷା ସୂର୍ଯ୍ୟ ସତେ କରାଇବି ତାହା ପକ୍ଷେ ଅଟେ ଯାର ବୈକୁଣ୍ଠ ବିହାରୀ ତାହା ପକ୍ଷେ ଅଟେ ଯାର ବୈକୁଣ୍ଠ ବିହାରୀ ଅଛି ଜଗତ ତାକୁ ପାରିବ ସହାରି ସାରା ଜଗିରା ଘରାଣେ ସାରା ଜଗିରା ଘରାଣେ ଠାକୁର ଦେଖାଇ କରୁଛୁ କେଉଁ ଯୁଗେ କେଉଁଠାରେ ଅଶାନ୍ତିରେ ଥିଲୁ କେଉଁ ଯୁଗେ କେଉଁଠାରେ ଅଶାନ୍ତିରେ ଥିଲୁ ଘୁଷୁରୀ ଚଣ୍ଡୀ ନାଚି ଧନ୍ଦ ବିହାରୀ ରଜା ନାହିଁ ତୋର ମୁଖେ ରଜା ନାହିଁ ତୋର ମୁଖେ ନିସଙ୍ଗ ଜୀବନ ନେଉ ତୁ କହିବ ମୋର କାଟିଲୁ କାଳିକା
କହିବ କ୍ଷମର କାଟିଲୁ କାଳିକା ମଥା କାଟେ ବିବିତ ରୁଧିର କଣିକା କାଳିଲେ ଦୂର ସମାଧି କାଳିଲେ ଦୂର ସମାଧି ଚୁମନ କରେ ବାଦିଲ जिने जदि थरे आसबू ताहले मु तो गर्भदम हंगार को चना करदेबी कारण मु हेउजी जगतर कल्याणमयी मां काली